हईली खाई। अभी मुँह नहीं खिदोले अभी खाली हैं। तो वो पियला से फुर्सत रही तब नु खाए। पियाला से आए आओ अब कहाँ चल देनी। अरे आव तनी हो मीटिंग कके अब प्रेजेंटेड बाय आदिशक्ति फिल्म्स। बाबा ए बाबा बाबा रोवा कहाँ बानी देखी और भक्त आइल बा। बाबा ई कौन आ गइल जे बाबा बाबा कोइले बा। बाबा ए बाबा बाहरी निकल के प्रगट होकी ना देखी कितना जरूरी बात बा। ई बिना कुछ कोइले जाई ना रुको। बोलो बालक तुम्हारी समस्या क्या है। आए बाबा बोले लगले कहाँ बानी जहाँ बानी और भक्त के समस्या सुनिए बाबा। सुनाओ बात। लागो लॉकडाउन से काम धंधा बन बा रोवे जैसन बाबा हमरो पियल पसंद बा। लागो लॉकडाउन से काम धंधा बन बा रोवे जैसन बाबा हमरो पियल पसंद बा। चिलम बा खाली घट 20 गो रुपया हो 20 गो रुपया हो जा सोहरिया गौरा के सोइया सुनीला दुख सबे पड़ता रे पैया हो जा सोहरिया गौरा के सोइया सुनीला दुख सबे पड़ता रे पैया। ई पूरा मंडली लेके आइल बा का ऐसे ना मानी रुको। आए होय देख रे बाबा सुन ले ले ये बरा के व्यवस्था हो गइल। रोवा के सही नानु महादानी कहल जाला रोवा बानी महादानी। चलो सरे नमः पार्वती पते हर हर महादेव। ली हई चाय पी ली आए कहाँ जाए लगनी। अरे आवत तनी एगो जरूरी मीटिंग बा हो। हम जब खाए पिए के बात करतनी तो यहाँ के काज ने कहाँ चल जातनी। हाँ बाग चाय ठंडा गई। बाबा बाबा मैं आ गया। आई दादा ई तो फेरा गइल ई तो साफा पड़िका पाड़े हो गइल बा। रउआ तो हमार मजबूरी समझते न बानी। रउआ तो ज्ञानी है प्लीज हेल्प मी बाबा। बोल तेरी इच्छा क्या है बालक। हाय सुनी लागो तलाज बाकिया जब भी मजबूरी बाटे 10 रुपया घटो पियलो भी जरूरी बाटे। फिर कब मुहमा खोलब नहीं कहत खाली कसम दे दिए बाबा ना तो जान दे देबो सुनी महादानी परान दे देबो। चुप कर बड़ा सा तनिक न किए के बोल सुनी महादानी परान दे देबो। प्राण मत दो बच्चा ये लो। आए आज बाबा फिर कृपा बरसा देनी हे देव के देव महादेव नाथों के नाथ भोलेनाथ। बाबा मैं आज आपका मंदिर बंद करता हूँ। बाबा बाबा मैं आ गया। रास्ते से जा रहा था सोचा आपसे मिलते जाऊं बाबा। अरे गणेश भगवान अरे पिताजी कहाँ हैं। अरे उनको बोलिए आज उनका भक्त अपने साथ फाइनेंसर लेके आया है। तनी दांग के बतावा ये बयान तो म्यूजिक दा। कहाँ बड़े गुरु कहता आइल बचेला हो आइल बचेला। प्रिंस प्रियदर्शी संग अरविंद अकेला हो अरविंद अकेला। कहाँ बड़े गुरु कहता आइल बचेला सुजीत प्रियांशु संग अरविंद अकेला। ली हर कुल ही कर जा कोई तो सूद समेत लौटाई कर चोरी कहता जानी हमसे खिसियाई जी कर चोरी कहता लागत हमर मैसेजवा बाबा तक नहीं पहुँचत उ कहीं और बिजी बने। हैदान पेटी में डालो आ फिर कबो जरूरत पड़ी तो बाबा बोल ही बने हर हर महादेव।